अॻूणे बजे आज़म ऐं तहरीक इंसाफ़ जे सरबराह इमरान ख़ान पंजवी मई ते इस्लामाबाद लांग मार्च जो ऐलान करे छॾियो आहे इमरान ख़ान जो चवणु आहे त पंजवीह मई ते टी वॻे इस्लामाबाद श्रीनगर हाईवे ते गॾु थींदासीं असांजो हिकु ई मुतालबो आहे त असैम्बलियूं थोड़े जल्द साफ़ु ऐं शफ़ाफ़ इलेक्शन कराई वञे इस्लामाबाद में जेतिरो वक़्तु वेहणो पियो वेहंदासीं तहरीक इंसाफ़ जी कोर कमेटी इजलासबाद प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इमरान ख़ान خان आहे त हीअ सियासत न पर इनकलाब अची रहियो आहे पुलिस ब्यूरोक्रेसी ऐं इदारनि खे चवां थो त असां भञ ड्रा न कंदासीं पेट्रोल डीज़ल ऐं ट्रांस्पोर्ट बंदि हूंदी कारकुन हींअर खां ई इमरान ख़ान जो चवणु हुयो त धमकी ॾेई असांजी तोहीन कई वई करोड़ अवाम जी चूंडियल वज़र आज़म खे हटाए वियो धमकी डि॒नी वई आहे त जेकॾहिं इमरान ख़ान खे न हटाए वियो त मुश्किलातुनि जो मुंहुं ॾिसणो पवंदो पाकिस्तान ख़िलाफ़ अमेरिका साज़िश कई आहे उन वक़्तु साज़िश कई वई जॾहिं पाकिस्तान अॻिते वधी रहियो इमरान खान करप्शन बचाणवारा अमरीकी साजिश तो किरदार बनया पूरी कोशिश हुई तो साजिश कामयाब न थे पर अस काब न थी सिया मुल्क सेम के सामू आए हा इ इम्पोर्टेड हुकूमत फैसला करण डनी रही है करप्ट तरीन शख्स के वजीर आजम के पुट के वजीर आला बणायण पाकिस्तान की तोहन इमरान ख़ान चयो आहे त हिननि तजुर्बो सिर्फ़ करप्शन केस ख़तमु कराइण ऐं इन्तक़ाम जो आहे हिननि वट न मनसूबो आहे ऐं न ई फ़ैसिलो करण जी हिमत आहे नेशनल सिक्योरिटी काउंसिल खे चई रहिया आहिनि पेट्रोल ऐं डीज़ल जी क़ीमतुनि बाबति फ़ैसिलो कयो हीउ वज़न फ़ौज ते था अगूणे वज्राज़म इमरान खान जो वदी के चवण हो मशवरो दौर कर अमेरिका के बुधा वो तो इमरान खान जी तौर रूस दौर किया है उन हुकूमत में एतरी जुरत ही ना है। जो रूस का सस्ते तेल या कणक खरीद करप्ट तरीन चोर ए मंशात फिरोश काबीना जो हिस्सों शहबाज शरीफ ए हमजा शहबाज के सजा अचणी हुई